विद्यार्थी मित्रों धोरण त्रण विषय अंग्रेजी क्वेश्चन नंबर तेर अपने आगे वर्णना नाम जोई गए हवे आपणे शुं जोईशुं नंबर बे थिंग्स इन द किचन एटले रसोडामां वपराती वस्तुओ अथवा रसोडामां वपराता साधनो बराबर बाळको एना आपणे स्पेलिंग अने उच्चार साथे जोईशुं जो चूलो चूला ने शू कहवाय बाळको तो स्टव शू कहवाय बाळको स्टव चूला ने इंग्लिश में शू कहवाय स्टव तो स्टव नो स्पेलिंग शू थशे HUVE स्टव एटले चूलो शू थशे बाळको स्टव एटले चूलो हवे कूकर कूकर तो बाळको ए रसोडामां वपराता साधनो छे तमे जोयेलुं ज हशे ने बराबर कूकर ने इंग्लिश में शू कहवाय कूकर कूकर नो स्पेलिंग शू थशे COOKER कूकर एटले कूकर हवे छे फ्रीज बराबर फ्रीज ने इंग्लिश में शू कहवाय तो फ्रीज ज कहेवाय शू कहेवाय बाळको फ्रीज बराबर एनो स्पेलिंग शू थशे FRIDGE फ्रीज एटले फ्रीज चलो बाळको हवे छे थाळी थाळी ने इंग्लिश में शू कहेवाय डिश शू कहेवाय डिश तो डिश नो स्पेलिंग DISH डिश एटले थाळी बराबर बाळको हवे छे वाटको वाटका ने इंग्लिश में शू कहेवाय बाउल बाउल कहेवाय बाळको एटले बोल बराबर एनो स्पेलिंग शू थशे BOWL बाउल एटले वाटको हवे छे चमची चमची ने इंग्लिश में शू कहेवाय स्पून स्पून नो स्पेलिंग शू थशे SPOON स्पून एटले चमची स्पून एटले शू थाय बाळको चमची चलो हवे छे कुंजो कुंजा ने इंग्लिश में शू कहेवाय जग जग नो स्पेलिंग शू थशे JUG जग एटले कुंजो शू थशे बाळको जग एटले कुंजो हवे बॉटल बॉटल ने इंग्लिश में शू कहेवाय बॉटल ज बॉटल नो स्पेलिंग शू थशे BOTTLE बॉटल एटले बॉटल चलो बाळको हवे प्यालो प्याला नो स्पेलिंग शू थशे प्याला ने इंग्लिश में शू कहेवाय ग्लास ग्लास नो स्पेलिंग शू थशे GLASS ग्लास एटले प्यालो ग्लास एटले शू थाय बाळको प्यालो हवे छे कप कप नो इंग्लिश में शू थाय कपर तो एनो स्पेलिंग शू थशे CUP कप एटले कप रकाबी रकाबी नो स्पेलिंग शू थशे बाळको सोसर सोसर नो स्पेलिंग शू थाय SAUCER सोसर एटले रकाबी किटली किटली ने इंग्लिश में शू कहेवाय केटल केटल नो स्पेलिंग शू थशे KETLE केटल एटले किटली केटल एटले शू थाय बाळको किटली જો બાળકો આપણે અહીંયા રસોડામાં વપરાતા સાધનોના સ્પેલિંગો અર્થ ઉચ્ચાર સાથે જોયા ફરી આપણે એકવાર અભ્યાસ કરી લઈશું SUVE સ્ટવ એટલે ચૂલો COOKER કૂકર એટલે કૂકર ફ્રીજ FRIDGE GE ફ્રીજ એટલે ફ્રીજ DISH ડીશ એટલે થાળી બોલ BOWL બાઉલ એટલે વાટકો સ્પૂન SPOON સ્પૂન એટલે ચમચી JUG જગ એટલે કુંજો BOTTLE બોટલ એટલે બોટલ GLASS ગ્લાસ એટલે ગ્લાસ CUP કપ એટલે કપ SAUCER સોસર એટલે રકાબી KETLE કેટલ એટલે કીટલી આ સ્પેલિંગોનો ઘરે અભ્યાસ કરવો